जय जोहार संगवारी हो, लेवा हाजिर हव मैं फेर एक ठन नवा किस्सा के संग में। अउ मोर किस्सा के नाव हे सतवंतिन गाय बहुला। सच बोले म 100 हाथी के बल होथे, फेर अपन वचन के पूरा करइया मन सबो के मन जीत लेथे। ये कहानी अइसने ही एक ठन गाय बहुला के हे, त चलव सुनथन। एक ठन गाय रहिस, ओकर नाव रहिस बहुला। ओह सत के मनइया अउ अपन बात के पक्का रहिस। एक दिन के बात आय, बहुला जंगल में मगन होके चरत रहिस। चरते चरत ओह बघवा के माड़ा कोती चल दिस। उदुप ले एक ठन बघवा ओकर आघू में आ गे। सांगर मोंगर गाय ल देख के बघवा के लार चुहे लगिस। मने मन ओह गुने लगिस कि आज पेट भर के मांस खाय बर मिलही। बघवा गरज के कहिस, "ए गइया, ठाढ़ हो जा, मैं ह तोला खाहंव।" बघवा देख के बहुला ल थोरको डर नइ लागिस। फेर ओला अपन नानकन पीला के सुरता आइस। ओहर हाथ जोर के बघवा ले विनती करिस, "हे जंगल के राजा, तैं आज मोला झन खा। मैं एक बार अपन लेवई लइका ले मिल के आ जथंव, तहाँ ले तैं मोला खा लेबे।" बघवा किहिस, "तैं मोर खाजी अस, मैं कइसे तोर बात ल पतिया लंव?" त बहुला कहिस, "मैं अपन वचन ल टोरहूं त सोझ नरक म जाहूं।" बघवा अपन मन म विचार करिस, "एक बखत देखे जाय, ए गाय ह कहत हे तइसे करथे कि नहीं?" अइसन विचार करके बघवा गाय ल कहिस, "ले जा भई, अपन लइका ल दूध पिया के आव। मैं इही मेर तोला अगोरत बइठे रइहूं।" बहुला अपन घर लहुट गे अउ अपन पीला ल बहुत मया करे लगिस। ओहा अपन पीला ले कहिस, "ले आखिरी बेर दूध पी ले बेटा।" बछरू पूछे लगिस, "काबर तैं अइसने कहत हस दाई? तोर मुंह घलो उतरे कस दिखत हे।" बहुला ह सबे बात ल पीला ल बताइस। पीला ह अपन महतारी ल कहिस, "तैं कइसे वचन दे के आ गेस? तोला मोर थोरको सुरता नइ आइस? अब महूं तोर संग जाहूं।" बहुला अपन पीला ल बहुत समझाइस अउ कहिस, "मैं तोला अपन महतारी करा छोड़ देथंव, वो हर तोला पोसही पालही।" फेर ओकर पीला नइ मानिस अउ अपन महतारी के संगे संग जंगल में पहुंच गे। बघवा ह गाय ल अगोरत बइठे रहय। बहुला ह अपन पीला संग बघवा के आघू म आके ठाढ़ होगे। पीला ल देख के बघवा कहिस, "ये नानकुन बछरू ल तैं काबर संग में लाने हस? अब मैं एकर का करहूं?" बघवा के बात ल सुन के बछरू आगू आके कहिस, "जय जोहार ममा, मैं अपन महतारी ले छोड़ के कहाँ जाहूं? मैं हर तो बिन मारे मर जहूं। तेकर ले तैं मोला खा ले अउ मोर महतारी ल छोड़ दे। मोला खाए के बाद तैं का करबे, तेला तैं जान, फेर मोर महतारी ल झन खा।" बछरू के बात ल सुन के बघवा अकबका गे। कोन ल खांव, कोन ल बचांव, ओकर मन पसीज गे। कतेक सतवंतिन हे ए गाय, अउ ओकर ले आगू तो ओकर बछरू हावय, जउन अपन महतारी के बलदा में अपन प्राण ल दे बर तैयार हे। अउ गाय घलो अपन वचन ल निभाय बर अपन प्राण के चिंता नइ करिस। जब करिस, ते अपन पीला के फिकर करिस। बघवा के मन में दुनों के खातिर बड़ आदर के भाव पैदा होगे, अउ लेवई हर ओला ममा कहिके चतुरई देखा दिस। अब भांचा के दाई हर तो बहिनी होगे। अपन बहिनी ल कोन खाही, अइसे विचार करके ओहर बहुला ल कहिस, "ले जा भई, तुमन तो मोर हिरदे ल जीत डारे हो। मैं तुम दुनों ल नइ खावंव। भगवान ह मोर पेट बर घलो कहीं दूसर जोखा करे होही।" ओह जंगल डहार चल दिस। सतवंतिन गाय बहुला ह सत के बल में अपन अउ बछरू दुनों के प्राण ल बचाइस। त अइसे होथे सत के बल। मिलथंव एक ठन नवा किस्सा के संग। मोर किस्सा ह कइसना लागिस हे, मोला कमेंट करके जरूर बताहू।